कुलस्वामिनी माता जगदंबा, गोरूरो भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेजी शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर, से संतेन नमन करताणी आज मानोरा तालुकाम बंजारा समाजे से हमार आजेरे आरक्षणेर बारे में हम से एके व्यासपीठे बेटे छा, से समाजे, से धर्मे सारू हम से आता एक जग बेटे छा। आणि मन आनंदेर वात की मारो समाज आता से एके लिंबेर झाडेट जर बेटे छा, तो हमार जे काही डोकरी डोकरा केते ते की लिंबेर झाडेट न्याय मळेवाळो छ करन हम से वे लिंबेर झाडेट बेटे छा। महाराज की। आणि आजेरे हमार से मीडियावाळ, पत्रकार, से तमाम मार से युवा पीढ़ीवाळ, कास्तकार, से कर्मचारी, हमार से माता भगिनी, आतेर से अधिकारी लोग भी से उपस्थित छ, शांतता सारू आता से उपस्थित छ। मा हमारे समाजेरे धर्मगुरु नातेती मा आता उपस्थित छु। बरेच दिनेती हमारो ई लढा छ, आपण हबाला बरेचसे लोक के ये आरक्षणेर बारे माई आपण सारी वात समजान के आपणेन लोकशाहीरे संविधानेरे हिशोबेती न्याय मळ जाय असो मन अपेक्षा छ। मा सरकारेन रामराव बापू 1948 ती पहिलो अधिवेशन जना पोरादेवीन लिदो तो, जना हमारो दादा आमदार गजाधर राठोड साहेब र, ओर सोबत हमारो दुर्गादासजी दादा र, राजाराम महाराज, राजाराम नायक, आत्माराम नायक र, हमारो बाबू सिंग नायक पोवाळो र, हमारो भानावत नाईक साहेब र, से वेन पहिलो अधिवेशन पोरान लिदे, दुसरो अधिवेशन छे काही जिंतुरेम लिदे, तिसरो अधिवेशन छे काही गुलबर्गाम लिदे। कसे सारू लिदे की हमार समाजेन न्याय मळे सारू लिदे ते। हमारो न्याय आणि आजे कालेरो छेई छा। ई जे हैदराबादेरे गॅजेटेनुसार आपण जे काही हक्क, आरक्षणेर हक्क मळेवाळो छ, ई वात छे काही हमार डोकरी डोकरा कनती आरी छ वात। हम 14 पिढीती ऊत घालरे छा आणि हम भगवानेन अरदास कररे छा की भगवान, हमार गोर रणेम, जंगलेम, खोळाम रेवाळो समाज छ, ये समाजेन हमनेन केरी भी आरक्षणेन न धोका लागता हमार हक्क हमनेन मळी चाय। कारण रामराव बापू भी प्रयत्न किदो, महाराष्ट्र मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब भी खूप काही प्रयत्न किदो, पण जना नाईक साहेब र, जना काही देशेरो, आंध्र प्रदेशरो मुख्यमंत्री ब्रह्मानंद रेड्डी रामराव बापूर वात सांभळताणी आंध्र प्रदेशेर गोरमाटीन आदिवासी सवलत दिनो, कर्नाटकेर गोरमाटीन SC सवलत दिनो। आपणेन भी थोडीशीको ब्रेक लागो छ। आज हमार युवा पिढीवाळ घणे ताकतेती संघर्ष कररे छ। आपण संघर्ष ई आपण न्यायती हक्क मांगा। आपण हक्क मन जरूर मळीय। लारा नाईक साहेबेरो नांदेडे माई बडो बड्डो बद्दैसो पुतळा स्थापना वी, जना गृहमंत्री होता आयो तो, जना गृहमंत्री केलागो, गुरुजी एक बार तुम नांदेड, दिल्ली आओ करन। तो ई वात मा कालेन सुनील दादा, मार तबेदार सुनील, मा दादान निमंत्रण देता है, तो बलान क्यो कि हमारा समाजेर तू विचार कर करन। आज 12 महिनान नवरात्रेन देशेरो पंतप्रधान आज ओर 75वो जन्म दिवस, आपण वो जन्म दिवसेरे 12 महिनान पोहरादेवी मने हमार दर्शन करेन आयो। देशेरो मुख्यमंत्री, महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री पोहरादेवीन पाच वेळा आन चलो गो। काही काही लोक केते ते एक वेळा जर आयो तो परत चलो जावच, पण आपणेन घणमोठ ताकद छ की मन समाजेन न्याय मळे करन मुख्यमंत्री, उ दोई उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान, गृहमंत्रीन मा विनंती अर्ज देवेलो छु की मार हक्क मन जरूर मळे चाय। मार गोर गरीब गोर छ, अतरा काही धनवान छेई छा। काल लारा हमारो, लारा काही लोक उपोषणेन बेटे ते, ओन से काही से लोक साथ दिने, पण हमेन साथ देवाळ कोई छेचा, हम साटा काटेवाळ, वावडी भाटा फोडेवाळ, रोडे काम करेवाळ छा। हमने एकच सरकारे धोरणेती हमार हक्क हमने मळी छ, या हमने असो एक अपेक्षा छ, अन हमने जरूर हमार हक्क हमने मळ जाय, अन हमने आशा भी छ। का की देशभरेम देखरे छा, 32 जिल्ला माई, सारी जिल्ला तालुका माई एकच वात छ की समाजेन न्याय मळी चाय करन। तो सरकारे धोरणेती आपणेन न्याय मळीय, तम से तावडे माते आयचो, एर बदल मा मर्यामान सेवा भायान प्रार्थना करू छू की भगवान हमार जे काही समाजेर अपेक्षा छ, वो अपेक्षा दूर वेजाय, असो मा अपेक्षा बाळताणी मा रजा लू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।